और इस क्षेत्र में हमारे द्वारा और हमारे सभी साथियों के द्वारा शिव महापुराण का आयोजन किया जा रहा है, जिसकी तैयारी बहुत अच्छे से चल रही है अभी। अभी नगपुरा म होने वाला हे जो शिव महापुराण, तो जेकर आयोजिका मैम हे, जेला आप मन ह बैनर पोस्टर में देखे होहू, प्रिया साहू मैम करके, ओकर से मैं आप मन ला लाइव दिखात हूँ, ओकर से लाइव बातचीत करथन। वहाँ पास बैठे हे मैम ह। अभी नगपुरा में होने वाला है शिव महापुराण कथा। मैं वो कथा स्थल में हूँ। हमारे सामने जो आयोजिका मैम हैं, प्रिया साहू मैम। तो प्रिया मैम से पूछते हैं कि कैसा चल रहा है हमारा तैयारी यहाँ का, जो शिव महापुराण होने वाला है उनका। मैम, अपना थोड़ा सा नाम और बताइए तैयारी के बारे में क्या है। आप सभी को श्री शिवाय नमस्तुभ्यम। मैं प्रिया साहू और यहाँ से मैं जिला पंचायत सभापति हूँ और इस क्षेत्र में हमारे द्वारा और हमारे सभी साथियों के द्वारा शिव महापुराण का आयोजन किया जा रहा है, जिसकी तैयारी बहुत अच्छे से चल रही है अभी। और आप सभी से है कि आप सभी श्रद्धालु यहाँ उपस्थित हों और कथा का आनंद लें। जी मैम। मैम, ये मतलब यहाँ कराने का आइडिया आपके माइंड में आया कि कुछ प्लानिंग हुआ, जैसे मतलब यहाँ ये सब ये है कि हमारे जितने गांव वाले हैं, जो मेरा क्षेत्र पड़ता है, जो ये मेरे क्षेत्र वालों की मांग थी कि हमको यहाँ पे, हमारे गांव वाले दूर दूर जाते थे सुनने के लिए कथा, तो आज हमारे गांव में एक आनंद का माहौल चल रहा है कि गांव वाले खुश हैं कि हम बाहर जाते थे और आज हमारे गांव में मौका मिल रहा है हमको। अच्छा मैम, ये थोड़ा ज़मीन के बारे में बताएंगे कि मैम, जो कथा स्थल है वो कितने एरिया में मतलब बन रहा है पंडाल? जी, ये जो कथा स्थल है ये कम से कम 150 एकड़ में बन रहा है और इसके अलावा बहुत ही अच्छी अच्छी व्यवस्थाएं यहाँ की जा रही हैं। ठीक है मैम, धन्यवाद मैम, अपना कीमती समय देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। एमन ला पूछथन ये माहौल ला देख के। मैम, आप मन बताओ कि यहाँ जो कथा स्थल में है, जो नगपुरा के, जैसे अउ बाकी कथा स्थल में आप मन तो बिल्कुल गे हो, तो यहाँ जो जगह है, जैसे 150 एकड़ मैम बोलिस हे, तो बाकी जहाँ गे हो, वो मन भी 1.5 एकड़ रहिस होही, ओकर से कम रहिस होही? कम रहिस बेटा, कम। अच्छा। रहिस हे, हाँ। कम रहिस हे। अच्छा, तैयारी आप मन ला कैसे लगा? जैसे कि आज हरे 7 तारीख, 7 दिसंबर, हाँ, हाँ। तो तैयारी आप मन ला कैसे लगा? लगभग 10 दिन बचे, 17 के चालू है ना अपन? हाँ, हाँ। हाँ, तो 10 दिन बचे, तो 10 दिन के अंदर कैसे चलत तैयारी आप मन ह? तैयारी तो बहुत जोरदार चलत हे बेटा, तैयारी तो बहुत जोरदार चलत हे। अउ आप मन मैम, कौन जहाँ जहाँ भी कथा होय, आप मन जाथो का? हाँ, जाथन ना। अच्छा, ये तो कौन से कथा पंडाल होने वाला है आपके? ये हमार पांचवा पंडाल होने वाला है। अच्छा, ठीक। अउ आप मन कहाँ मैम, थोड़ा सा बताओ ना। हमर रायपुर जिला के हरन, रायपुर छत्तीसगढ़, मठपुरैना। अभी मोर सामने यहाँ चाचा जी हैं, ओकर से पूछथन यहाँ जो शिव महापुराण होने वाला है ओकर तैयारी कैसे चलत हे। सबसे पहले चाचा अपन नाम बताओ तो। मोर नाम है संतोष सिन्हा, अवधपुरी राम दरबार मंदिर भाटागांव रायपुर से। तो आप मन जैसे कि आज हरे 7 तारीख और 17 तारीख के होना है शिव महापुराण, तो यहाँ जो तैयारी चलत हे ओला देख के का लगत हे, तैयारी एकर कैसे होने वाला है? यहाँ के तैयारी तो बहुत भव्य है। अभी जतेक भी हम लगभग करीब करीब 25 से 30 कथा पंडाल हम जा चुके हैं। वो कथा पंडाल से सबसे सर्वश्रेष्ठ नगपुरा के कथा होही। सर्वश्रेष्ठ के मतलब ये है जो व्यवस्था सर्वश्रेष्ठ है। हाँ। कथा तो वही है भोलेनाथ के, ये हम बोलना चाहत हन। व्यवस्था है वो ह सर्वश्रेष्ठ होही बाकी मन से। काबर कि ये जोन लगभग कम से कम 150 एकड़ है, लगभग 150 एकड़ है। ये में आप मन के मेला के ग्राउंड भी है, इहिच में इंक्लूड है, और कथा पंडाल है। कथा पंडाल से लगे हुए मेला के ग्राउंड है, अलग से मेला के लिए जाए बर जरूरत नहीं पड़े। और जैसे चाचा, जैसे बाहर के मन आथे अपन शिव महापुराण कथा सुने बर, श्रवण करे बर, वो भाई मन ला आप मन का कहना चाहू? वो भाई मन ला यही संदेश है, शिव महापुराण में उनकर बहुत बहुत स्वागत है और आना चाहिए सबो झन ला, लइका से लेकर के सबो जवान, लइका, बूढ़ा, सब झन आओ। और काबर इहाँ सुविधा बहुत अच्छा है। कई जगह तो ऐसे है, आए जाए के व्यवस्था बहुत दिक्कत होए के नाम लेके लइका मन लेगे बर बहुत मुश्किल पड़ जाथे, लेकिन यहाँ ऐसे नहीं है, सुविधा बहुत अच्छा है। आए जाए के आवागमन के साधन है और रहे के व्यवस्था बहुत अच्छा ढंग से है। ठीक है चाचा, धन्यवाद अपन कीमती समय दे के आप मन हमर ये वीडियो में आ हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जो दूर दूर से कथा श्रवण करे बर आही, ओमन ला आप मन का कहना चाहो मैम, थोड़ा सा बताओ हमर दर्शक मन ला। ओमन ला कहना चाहथन, बहुत सुंदर व्यवस्था है यहाँ, रुके के भी व्यवस्था बन जाही, है ना, और सुने के भी व्यवस्था अच्छा अच्छा रही। सब चीज के व्यवस्था है यहाँ। और काबर यहाँ के पंडाल भी के जो एरिया है बहुत बड़े होने वाला है, बहुत बड़े होने वाला है यहाँ के पंडाल भी। ठीक है मैम, ठीक, धन्यवाद मैम। अभी मोर सामने एक और मैम है, वो भी यहाँ जो पंडाल के जो व्यवस्था है, वो देखे ला आथे, कैसे बनत, कौन सी जगह में है। तो मैम, अभी जो होत हे, कथा होत हे, ओकर जगह के बारे में बताओ, ये कहाँ पड़ने वाला है? जैसे कि मैं तो बहुत दूर दूर के हरों, आप मन बताओ, नगपुरा से मतलब गांव के अंदर होत हे कि गांव से बाहर, ये डिटेल थोड़ा सा मोला बताओ। ये हा गांव के अंदर होत हे कथा हा, नगपुरा में, चौक से मात्र 1 किलोमीटर। अच्छा। बस्ती से। हाँ, हाँ। है ना? तो यहाँ पर के जो एरिया है, 1 से 150 एकड़ है ये हा। अउ बहुत अच्छा यहाँ के व्यवस्था होने वाला करे गे हे। हाँ। मतलब सब चीज के व्यवस्था है, ऐसे कोई चीज के परेशानी नहीं होही यहाँ पर। अउ आके बहुत सुंदर कथा के लाभ उठाए। और ये